कोरोना भाई मुर्दाबाद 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 कोरोना भाई मुर्दाबाद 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 दुर्गा भाई जिंदाबाद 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 दुर्गा भाई जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बबुआ क्या हल्ला कोई बड़ा करे ओहो लॉकडाउन में अप डाउन सब करे बरका एक का जानत नहीं खा का हाई कोर्ट का आदेश आ गइल बा। आ सासो का गइल बका हां सगरो पंडाल लगे सगरो डीजे बाजी और डीजे बाजी तो कई बहुते अच्छा हो गइलो हो बावे मिलल परमिशन हाई कोर्ट से पूजा होई जनता के सपोर्ट से। ये तो मोदी जी माना किए हैं। अरे हाई कोर्ट का आदेश बा। बावे मिलल परमिशन हाई कोर्ट से पूजा होई जनता के सपोर्ट से। बनी पंडाल माई के चंदा जुटा के चलो सा चांदो काटे धूमधाम से मूर्ति सजा के चलो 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 चंदा काटे चलो धूमधाम से मूर्ति सजा के खूबे नाचल जाई डीजे बजा के। बाबू हमरो के नचैबो तो खूबे नाचो धूमधाम से मूर्ति सजा के खूबे नाचल जाई डीजे बजा के। नाचो ए बाबा नाचो अरे चलो सबर से खाली डीजे ही में झुलाई बाबा सब चंदा काटे के बाद ढेर काम बाकी बा। ए बाबू हमरो से 11 रुपया ले लो तो लेकिन धूमधाम से मनावो तो ए ए ए चल अरे कौन चंदा का फायदा वाले बने ए पहले कहां चलो जी पहले बाजार में चलो चला बाजार में ए हम तो चलिए पहले घरी खान भाई लगे चलेंगे। सब चीज मंगावे के बाद कल लियावे के बाद दोनों के भेज दो लगे ना बावे को पैसा चंदा का दई पंडित बोलावे के बाद तो भाई अरे बोलो मरते अरे आगे निशान के त्रिभुवनिया अरे तो चलो सनुआ गोलू दोनों जना के धोली आओ बोले पहले चलो धरी छन भाई बहुत लौका तारी। अरे धरी छन को करी छन को मौज जाने के लेला चंदा ए भौजी का कहतन ये बाबूआ ए भौजी दुर्गा पूजा के चंदा खाती आइल बनी सब मार बहनी मारो करे मोदी जी तो पूजा पाठ तो फोन करा देले बारे तो पंची के चंदा दुर्गा पूजा के तार भैया घरे नहीं खा अरे कहने बारे भैया राम खेलावन तू ही दे दो भौजी 500 कहावन कहां से दे दी 551 मन होई खुश तारा हाथे पैसा पाके भैया से ले लिया धूमधाम से मूर्ति सजा के धूमधाम से मूर्ति सजा के खूबे नाचल जाई डीजे बजा के। धूमधाम से मूर्ति सजा के खूबे नाचल जाई डीजे बजा के। ए सुभाव हॉर्न जोड़ाई हस्तो हॉर्न अरे हरण डीजे कोई बाजे तब मत चिंता मत करो प्रसादी उसादी आइल हतो शादी आ कोई बारे कोनियो पिया के मन कुआरी हां हां बोतल उतल मंगा लो गिलास वाला बबुआ है का हाला हो रहल राउर परिचय हम झूलन ब्यास हैं अच्छा अच्छा बोली भाई सब डीजे बाजता सुने में आइला सरकार बाना न कोई सब चालू हो गइल बा पटना हाई कोर्ट का आदेश बा। सब चालू हो गइल बा हां बबुआ तो हमार प्रोग्राम करा तो फिर दिन से घर ना ना में अलग रात के प्रोग्राम हो गइल बा वही ना हमार का एंट्री करा दो ए चलो से मरते पूजा का भी देर होता। अरे हम जा रहे बजर हम लोग कोलू काम देखबलो पूजा के कर तैयारी बावे खियावे के कुंवारी नरिया गइल बा छूटे न दिहे को विधि दूर हो जाई सब लाचारी। ए अरे बोल मरते सब भाई सब तनी थालो लगवाओ बढ़िया से स्टेज के काहिल बा अरे स्टेज के कहलो डीजे लगा को बरियार माइक बजाओ और दौकर से 10 गो साउंड बक्सा कम से कम 40 गो चोंगा चाहिए। हां 3 गांव में सुनाए करता है जनरेटर वाला से कह दे कि मर करी बार अरे झालर झूमर सगरो लगावा दूर दूर ले हरन बजावा हेलो तेरी में साउंड बढ़ो होई जगराता आलम के बोला के अरे माइक में साउंड बढ़ो मर्दे धूमधाम से मूर्ति सजा के
बापू।